हमने के बेरा कोनी? ते बेटा, तमने करया कदे आज ती भैंस का काम? अर इन्हें कदे खेत में जाके देख्या सै? फिर क्या हो गया बाबू, ना करया सै तो इतना तो ज्ञान सै, भैंस सुथरी सै के ना सै। सुथरी ना के बेटा, भैंस गैल तने फोटो उतरवाणा है? बाबू, खेत खेत कोनी, घर में और भी काम हो जावै हैं। तो काम तो अपना जमींदारे का, और घर का काम करण खातर तीन तीन रही रे। तो बाहर भीतर के मैं ही तो करदा हूँगा। तू मेरे गैल माथा मतना मारे। विक्की रे, ओ विक्की। क्यों सारी हाण इन बाळकां के सिर होया रहा करे? सिर के होणा ही मैं। अच्छा। जिन्हें समझ हो ना, वो बाळक बुलाणा चाहिए। विक्की। हाँ बाबू। बेटा, वो भैंस ले आया था, एक बहू ले जा, वो दिखा ले एक बार। अच्छा बाबू, ले आए? और के? आ जाओ बाबू, चालां फिर। चलो। आ जाओ भाई, तुम भी। ना बाबू, हम के करांगे देख के? आपे तो कहो, हमने तो ज्ञान ए कोनी। अर माँ, क्यों बुलाए थे हम, जब इनने तो दिखाणी थी तो? आ जाओ। मन्ने भी ना देखणी तेरी भैंस, दिखा ले अपणे बाळकां ने। ठीक सै ते, मन्ने भी तेरे सर्टिफिकेट की जरूरत कोन्या। चलो रे। मन्ने के करणी सै, क्यों खामखा भूंडे बणा रे? चल बेटा, नुए बोले जाएगी। बाबू, यो सब मन्ने तो ठीक लागता ना। तू बंडण दे ना बेटा, आदत सै इनकी बोलने की। माँ ने बेइज्जती करण ने बुलाए थे उड़ै? हाँ, माँ ने बेइज्जती करण ने क्यों बुलाए थे? बेइज्जती तो बाबू ने करी सै, देखी कोनी तने? मन्ने तो देख ली, अर देखदा आया हूँ मैं तो। देख ले, वह आगे राखे सै, हमने ना राखता। बाबू ने तो दिखे ही वे है, हम तो सौतेल्यां ते ही भूंडे कर राखे हैं। होया तो न्यू करे, सग्यां ने आगे राखे, सौतेल्यां ने पीछे राखे, उरे तो उल्टी गंगा बहण लाग रही सै। बेरा नी के होगा इस घर का। बता, माँ उड़े किमें बोल कोनी सके थी, जब बाबू मेरे ते इतनी सुणान लाग रहा था? तो माँ तो बोल रही थी, और के सिर फुड़वा दे बाबू का। सिर मेरा फोड़न हो रहा था बाबू तो उड़े। ठीक सै, पड़या रहेगा। दिमाग खराब हो रहा सै बडोंगर का ते। शर्म ना रही थोड़ी घणी भी। उन्हांने छाती पर धर के रखेगा। न्यू कोना देखा अपने भी बहू बेटे सैं। माँ, उड़े तू बोल पड़दी ना, तो बाबू की इतनी हिम्मत कोनी थी कि उनने ले जा और गेले। अरे कितनी बोलूं, ये तो सारी उम्र के माँ बाप ने राखी सै, अर बाप तो मर गए, इन्हें छोड़ के म्हारे छाती पे। माँ, किमें लेणा देणा हो तो उनका हाथ में, किते आणा जाणा हो तो उनते पूछ के, हम तो खामखा ए हाँ। खामखा सै तो कोना बेटा, पर तेरे बाप ने बणा राखे सै, उसे उसकी बूझ राखे सै। अरे जीमते जी तो के माँ बाप की बूझ राखी सै, इब वे तो मर गए, इब आगे पाछे छोरी ने माँ प्रधान बणा रहा सै। न्यू ही रही ना, तो रोटी भी इनते बूझ बूझ के खाणी पड़ेंगी हमने तो। बेबे, चाहवै तो या न्यू ए सै, या बन्नो और इसी आई है, या भी तेरा बाप न्यू चाहवै जाऊं तो सारी घर की चादर इसे ते दे दूं। माँ, न्यू ही रही ना तो मेरी तो पार पड़े कोनी इस घर में, मैं तो म्हारे घर ने चली जाऊंगी, तू देख ले। चिंता ना करे, मैं तो इक्का इसा लिहाज बांध दूंगी, अगले ताड़े तो भाजते दिखेंगे। देख लिए के करेगी तू इब। जा तू काम कर ले किमें इतने। बतेरी हो ली सै, अपने बाळकां का कोना खोसण दूं मैं। ठीक सै। ना माँ, कै तो इनका इलाज बांध दे, नी इलाज किसे दिन ये म्हारा बंधवा देंगे दोनुआं का। कोई बात ना बेटा, मैं बैठी सूं ना, थारे हक पे कोई कमी ना आण दूं। ठीक सै माँ, तेरे लिए भी देख लेंगे। बाबू। हाँ। भैंस तो ठीक सै, धार धूर कितने की दे सै यार? पूरा 16 किलो दूध है। अच्छा। हाँ, दोनों टाइम कढ़वा के देखा था मैंने। फिर तो सुथरा काम चल जाएगा बाबू अपना। और के। अच्छा, न्यू कहूँ था बाबू मैं, एक बात थोड़ी मन्ने बुरी लाग गई आपकी, कहने का हक तो कोनी पर कह दूंगे। बोल। देखो बाबू, हम तो आपने बेरा आपके छोटे भाई के बालक हाँ, अर वे आपके फिर भी अपने हैं बाबू। बेटा, उन नाती सगा का कोई फर्ज निभाया है। अर खबरदार, आगे ते या बात कह दी ते, अपने बालकां ते ही फालतू मानूं मैं तने। फिर भी बाबू, म्हारे ते पहले वे हैं थारे, देख्या कोन्या क्यूकर बुरा लाग गया उनने। अर बुरा तो लागना ही था, थम इतनी अहमियत ना दिया करो म्हारे ते। तो बेटा, जो साचा हो ना, ठीक हो, उसे की अहमियत बढ़ाई जाया करे। या बात तो मैं मानू बाबू, पर म्हारे खातर तो वो ही बहुत सै कि आपका आशीर्वाद साथ है और आप साथ हो, और कुछ ना चाहिए। ठीक सै, चाह प्या दे। हाँ, ल्याऊँ बना के। चिंता मतना कर, क्याहे चीज की भी। चिंता तो के है बाबू, थोड़ा अच्छा कोनी लागे। वे न्यू सोचेंगे, इनका धोरे बैठे रहे, इन ते बात करता रहे, सारी चीज इनने दिखावे, हमने किमें समझता ही कोनी। ते बेटा, तू लायक सै, अर वो नालायक, जद इतना आगे रखूं हर चीज में। इतने सुरेश की रोटी घाल दी थी? हाँ माँ, घाल दी, खा ली थी। माँ, बेबे, थारी भी बना द्यूँ के चाह? बाबू चाह की कह है। वो सौ उसकी बना दे, हमने जरूरत ना सै। वो तो बेरा ना कौन सी चोटी घोल के पै रखी सै, हमने भी अपने बस में करना चाहवे है के? अरे एक बात बताऊं तने, मन्ने भी चाह बनानी आवे सै, मैं बना के दे दूंगी माँ ने। फिर के हो गया तो, थम के न्यारी बनाओगे, मैं भी उसी ए बनाऊंगी। ओहो माँ, सुनी कोनी न्यारा शब्द? इब या न्यू चाहवे सै, इसकी न्यारी रसोई कर दो। ना ना, मैं न्यू ना कह रही, मैं तो बस न्यू कहूँ हूँ, चाह तो चाहे हो, चाहे मैं बनाऊँ, चाहे बेबे बनाओ। तो ठीक सै, तू अपने सुसरे की बना ले, हमने जरूरत ना सै, हमने पीणी होगी तो बनाणी भी आवे सै। माँ, मेरी के गलती है? थम मन्ने क्यां तै सुनाण लाग रहे हो? अर हमने तो बाबू भी समझाया है कि बाबू म्हारे तै पहले वे हैं थारे, थम उन ठीक सै जे बे, तू अपने सुसरे की सेवा कर लिया करे, मेरी सेवा करण नै मेरी बहू सै। आए समझावे थी, तो म्हारे आगे समझावे, पीछे तै के समझाया करे तू? इतने लपोसे तारे सै, के समझावे थी या? ना माँ, इसी कोई बात कोन्या। इब मैं के करूँ? बाबू के दिमाग में जब ये बात बैठ रही है तो। बाबू के कोनी बैठ रही, दिमाग में तो तेरे है। अर वा तू बाबू ने सिखावे सै, अक इनके गेल न्यू करया कर। चट भी तेरी है अर पट भी तेरी है। माँ, इसी बात क्यों कर रही है? मैं कदे थारी सेवा में कोई कमी छोड़ू हूँ? जो कहो वे सारे काम आगे होके करती रहूँ हूँ, और के करूँ? मैं तो तन्ने क्यां काम की कहती ए कोन्या। अरे काम करण बहू आ रही सै। काम तो करेगी, रोटी नहीं खावे सै उरे फ्री की। हाय, फ्री की क्यां तै खाऊं हूँ? मेरा आदमी के कमाता कोन्या? ओहो, कमाता कोनी। तेरा आदमी कमांदा तो होगा। यो घर, या जमीन जायदाद, या तो म्हारी सै, थारी थोड़ी न सै। बेबे, मन्ने तो कदे थारा म्हारा सिखाया ही ना। अर माँ, तू के कहे, बहू आ रही है मेरा खाणा बनाण ने? इसते पहले तो मैं आई होगी। क्यों, मैं बहू ना हूँ तेरी? ठीक सै जे बे, आई थी ना, इब तो मेरा बहू सै करण आली, और जरूरत ना सै मन्ने तेरे काम की। ए जीजी, जा तू दिमाग खराब ना कर, कर ले। अर वो तो है ना, भला है माँ का, जो तन्ने रसोई में बड़ लेण दे है, ना छोह में आ जा ने, जद या मन्ने भी पैर कोन टेकण दे। जा। देख्या माँ, कितनी सूधी बने थी, हैं? मैं सोची भलाई ले लूँ उरे तेरी। ठीक है, ये ढूंढ रहे थे, तेरे बाबू ने वो कर रहे हैं मुट्ठी में। और देखिए माँ, इब धार कितनी काबू में राखेगी, घी काढ़ेगी वो भी न्यारा राखेगी। अर हमने तो इसते मांग मांग के दूध लेणा पड़ेगा, अक दिए एक कप घाल के ने। ठीक सै, मरण दे ने। प्रिया, किस तरह उदास बैठी है आज? के करूं, बाबू ने चाह की कही थी, मैंने माँ तै अर बेबे तै भी बूझी, मेरा तो फर्ज बने सै ना। ये बोली, हमने जरूरत कोनी तेरे हाथ की चाह की, अर मेरे बहू आ रही है। ये कौन सी बात हुई? मैं भी तो उनकी बहू ही लागती होंगी। यार, मैंने बाबू तै कही थी यार, इनके आगे ज्यादा प्यार ना दिखाया कर, पर बाबू समझता कोनी यार। ठीक है, बाबू तो ना समझता, लेकिन बेरो है, इन बातां का बहुत बड़ा असर पड़ रहा है घर के ऊपर, अर यो ठीक कोनी। अर समझे यार माँ भी कोनी यार। माँ तो कोनी ही समझे, जद तो ये बात हो रही है, अर गलती बाबू की भी सै। बाबू ने अपने तै इतनी अहमियत ना देणी चाहिए, आखिरकार बाबू के सगे तो वे ही हैं। या बात तो है यार, मैं तो या बात कहूँ ही था, पर के करां यार, समझ में कोनी आता मेरे। मन्ने भी नू लागण लाग जा है, कदी ये नू सोच जा, ये चाचा के हैं और देख इनने के सिर पर चढ़ाए हांडे है। न्यू तो सोचे ही हैं, सोच के जावेंगे, जब तो ये बात बन रही है। समाधान क्यों कोनी प्रिया? समाधान तो है, बाबू समझ जा तो एक बार। हाँ, या बात तो सही। अर मन्ने तो बाबू तै थारे आगे कह दी थी कि हमने इतना बढ़ावा ना चाहिए बाबू, बस हम एक घर में रह रहे हाँ, वो ही बहुत है हमारे खातर तो। कोई बात कोनी, तू चिंता ना करे, मैं करूँगा बाबू तै बात। ठीक है, कर लियो। रोटी ला दूँ घाल के? हाँ, रोटी घाल ले चाहे फटाफट। सुना है क्या? क्या लग रही है? किमे ना, रोटी बनाई है, बताओ। मैं नू कहूँ था, मैं उठ जाऊँ एक बार शहर कानी। के काम आ गया? काम के हो, डांगरां खल बिनोले ले आऊंगा और के काम होगा? ठीक सै तो न्यू करो, जेठ जी ने गेल्या ले जियो, एकले तो परेशान हो जाओगे। यार प्रिया, किसका नाम ले है, तन्ने लागे हो जाओगा? जावे तो कोन गे, मन्ने बेरा है, पर के बेरा टोकोगे तो चला भी जा। देख ले, जाना सै, नहीं कहोगे तो कह दूंगा मैं तो उन्हें, भीतर ही पड़्या होगा। ठीक सै, कह दियो। अर घणी वार हो तो रोटी घाल दूँ, रोटी खा के चले जाओ। ना ना, आके खा लेंगे रोटी तो, जाऊंगा रहूंगा, इतनी देर लगती है। ठीक। या तो ये ठीक कह गए हैं, किसे जावे हैं वे। अर जब वे बाबू इतना फर्क करे है, जब दोनों भाई बराबर मिलके काम करे है, तो बढ़िया गुजारा ना हो जा। भाई। हाँ, बोल। आ जाओ, शहर में चाल आवां एक बार। के लियावैगा शहर में? डांगरां का लियावां खल बिनोले किमे। मैं क्यों लियाऊं भाई, चल्या जा तू। बाबू कहवै तो है अक मैं किमे करदा कोनी। तो भाई बाबू जब भी तो कहे कि मैं करदा कोनी, जदे तो बाबू कहे कि मैं करदा हो तो बाबू कहवे ही कोनी। जब थमने नू बेरा मैं किमे करदा ही कोनी, तो क्यों टोक्या करो मन्ने? है भाई, नू खाली पड़े कितने दिन काम चलेगा? ओ भाई, मेरा तो चाल जावैगा, तू तेरी देख। ठीक सै, सही कहो थी वा कि कोनी जाओ, वो कोई फायदा कोनी उसते कहने का। ज्ञान ना देवे, काम कर ले अपना। जगह ने। ओहो, गर्मी का भी तोड़ कर राख्या सै राम जी ने। कित घूम आई तू? कित जाऊं थी, वो सोनू और के पीली आ रहा था, वो देख के आई सूं। फिर घर नै दो दो बहू रही, कोई सी नै ले जावे। के ले जाऊं है? डिम्पल नै काम बतेरा सै, ठाली कोना थी वा। फिर प्रिया नै ले जाओ, प्रिया ठाली थी। क्यों ले जाऊं? मन्नै ओट राखी सै। तू ये बूझ कर लिया करूं के, मन्नै जरूरत कोना। ये सोच नै बदल ले। बदल राखी सै। जो अपणा हो सै ना, वो ही अपणा हो है। तू तो बावली हो रही है, दोनों नै बराबर राख्या कर। न्यू थूक ल्यां काळजा सीळा कोन्या होता। बहुत बढ़िया सै। तू ये राख ले ना, बहू, बहू। बाबू। हाँ बेटा। मन्नै कहा 25,000 रुपये लिए आपके अलमारी में तै। के काम हो गया था? किमे ना बाबू, ये डांगरां के खल बिनोले वे लेके आणे, शहर में जाऊं हूँ और के करूँ। ठीक सै तो जाके ले आओ। ले आओ नहीं बाबू, मैं अकेला ही जाण लाग रहा हूँ। एकला जा है, उसका के हो रहा है, उन्नै भी ले जाओ गैल। बाबू, तमनै बेरा है, पीछे बाड़ा में बैठा है, फोन चलावै बैठा। अच्छा, तू ए तो काम करे सै, वो तो ठाली बैठा है, अपणा काम निपटा के बैठा सै। जा बेटा तू, अर थोड़ा ले आइए, घणा परेशान होण की जरूरत ना है। ठीक सै बाबू। ये तू न्यू कहवै थी ना, अक इसकी मेर क्यों लेवै है? सारा काम एकला करे बेचारा घर का। हाँ, तन्नै तो यो करता दिखे सै, के प्रिया करती दिखे सै। मेरे बहू बेटे तो तन्नै ठाले बैठे दिखे सै। ठाली तरह होए हैं वे, कदे देखा काम करते हुए? ना, उनके नाम का तो बाबा जी कर ज्या सै। बाबा जी कर ज्या सै। तेरे गैल तो माथा मारणा ही मूर्खता सै। क्यों मारया करे जब माथा? अपणे लाडले बहू बेटा तै बतलाया करे। लाडले तो मेरे दोनों ए हैं, अर आज उसनै मैं बताऊंगा। मेरी छूट का नाजायज फायदा ठा रहा है वो। सुरेश है, ओ सुरेश। बाबू रुक्का मारै सै, अर उननै सुणी भी कोनी। इसा के करै सै? मैं देखूं सूं जाके। हाँ, अरे पीसे की चिंता ना करे तू, मेरी माँ पै ले ल्यूँगा। सुणो के, बाबू रुक्के मारण लाग रह्या, सुणी कोनी के? मेरे तै कद रुक्के मार लिए बाबू नै? हाँ, तू तो उरे बैठे फोन चला ले, तन्नै क्यों सुणै थी? कितने रुक्के मार लिए। चल। चल, बाबू बेरा नी के कहवैगा। के करता रह गया इब ताईं? आ जाएगा, सब्र रख थोड़ा सा। हाँ बाबू, के कहवै था? ए भाई, किमे शर्म सै, इतना बड्डा हो रहा है, मन्नै शर्म आण लाग जा तेरे तै कहते हाण किमे। इब के कर दिया मन्नै? वो भाई कहता कि बाजार में चाल मेरे गैल, खल ल्याणा है, चल्या नहीं जा भाई तू? तो बाबू मैं क्यों जाऊं? खाण नै तो वो अर काम करण नै हम। अरे कितना बोझ हो ज्या है, एकला क्यूकर गाड़ी में पटकेगा वो? बाबू, सब क्यां का चौधरी तो वो बणा राख्या अर काम करण नै हम दोनों। सही कह सै छोरा, सारी चौधर तन्नै उसके हाथ में दे राखी सै। ये तेरी अलमारी में तै पट दे नै 25,000 रुपये ले गया। के बेरा 25 की जगह 30 ले गया होता है। मन्नै एतबार सै उसके ऊपर। हाँ, एतबार सै। यो एतबार तन्नै अपणे छोरे पे तो कोन्या करे आज ताईं कदे। इन तै दे ना देवे तू किमे भी। ना यो सै इस लायक है, हमेशा फालतू जगह पैसे खर्च करे है यो, अर वो कदे ऐल फैल ना करता। ओहो, उस पर तो तन्नै इतना भरोसा सै, यो फिर भी तेरा जाम्या ओड़ सै। अरे हाँ, मैं जाणू सूं इन्नै, मेरा जाम्या ओड़ सै यो, पूत के पां तो पालणे में दिख जाया करे। बाबू, तन्नै बेरा ना तेरा जाम्या ओड़ हूँ, तो आखिरी में जाम्या ओड़ ए काम आया करे। माँ, या तो बाबू नै ना दिखती, मैं तो बुला के ल्याई सूं इननै, अक बाबू रुक्का मारै सै, पर बाबू म्हारी एक भी ना सुणता। चालो, भीतर चालो। न्यू क्यूकर सुण ले, इन्नै तो भाई हो दिखे सै। यो तो था ही था किमे, या भी इस तै दो चंदे बाहर लिकड़ रही, देख क्यूकर चपर चपर बोलै सै। ठीक बोलै सै, अर अपणे हक ताईं तो सब बोलै हैं। ताईं बोलै सै। अपणी आंख्यां आगै कौण दूसरे का मान सम्मान देखेगा, जिसकी कदर भी कोन्या। तो काम करे तो कोई छोटा बड्डा ना होया करे, के हो गया उत रुपये दे दिए थे मन्नै। अच्छा, तू इन्नै क्यों ना देवे? पाछली बारी 5000 रुपये दिए थे, याद सै तेरै, बस मैं कढवाया था यो। तो वो हादसा तो के बेरा की गेल्या हो जा, जाणबूझ के तो थोड़ी ना गिरगा था किते। ध्यान तो ना रखता जब। हाँ। सारी हाण छोरे के सर होया रहेगा। तन्नै तो कमी काढणी आवे सै। चले आ जाऊं सूं, बैंडती रह। बस साची कह दी, इसी आंख म्ह आंगली मार दी, वक्ती ना फेरे। प्रिया, रोटी घाल ले, ले। आ गए सै तावले? यार, गाड़ी कोनी मिली आज, के करां, कल जाणा पड़ेगा दोबारा। ठीक सै, हाथ मुंह धो लियो, मैं घाल के ल्याऊं। बेबे, रसोई में तो एक भी रोटी ना है, अर मन्नै तो सारयां की बणाई थी, रोटी कित गई? ए, हमनै खा ली रोटी, अर बाकी बची नै वे डांगरां आगै गेर दी। डांगरां आगै गेर दी? फिर तो हमनै न्यू नी बेरा था अक वे भी आवैंगे शहर तै अर रोटी खावैंगे। आ लिया के वो? आ लिए वे तो। तावली आ लिया। न्यू कहते गाड़ी ना मिली अर कल जाऊंगा। उन बातां छोड़ो, मन्नै रोटियां की बताओ, इब इसी गर्मी में फेर बणाऊं? मन्नै ना बेरा, बणा ले फेर। मैं न्यू बूझूं हूँ, जब थम किमे काम करते ही नी, तो फिर यो हक किसनै दे दिया अक जो सामान धरा है वो भी ठा ठा बाहर कर द्यो? घणी स्याणी ना बणै, ठीक? तेरा ए आदमी कह दे है, मेरे तै बासी टूक द्यो हो, मैं सोची ले चाट में गेर द्यूं सूं। वो तो कदे ना कहता या बात, अक बासी टूक द्यो हो, जिसी मिले उसी खा ले है, पर जो मिले वे भी तो ना छोड़ो तम। फिर तेरा के घर तै नाज लागे सै, जा सेक ले और। सेक तो लूंगी अर सेकूंगी, पर मैं तो अफसोस आवे है कि इसे काम भी कर सको हो, अर जबकि थमने बेरा था वो रोटी ना खा के गया। किसे काम कर दिए, के कहणा चाहवे तू? हम तमने भूखा राखां हां? और के करोगे इसते बाद? यो तो मुंह में तै गासिया खोसण आली बात होगी कि माणस की रोटी धरी है अर ठा के डांगरां आगे गेर दी। ए घणी ना बोले, उनमें कीड़ी चढ़ गी थी, चपड़ के धर दे सै, न्यू तो देखे कोनी गर्मी का मौसम सै। अच्छा, और दिन तो कदे ना चढ़ी कीड़ी, आज बहुत सुगंध आई उनने, अक रोटी धरी है। ए, तू मेरा दिमाग तो खराब करे मना। अरे एक बात सुण, जे हम थारा गासिया खोसां हां, तो जा, चली जा उरे तै, क्यों रह रही है उरे? अच्छा, क्यों ना रहूं? घर है। अर पहली बात या, ना घर थारा, इब घर बाबू अर माँ का सै, जब तक वे चाहवेंगे, जब तक हम उरे रहवांगे। माँ तो कोनी चाहती, अर बाबू थमने भोळो राख्या सै, अर घर म्हारा सै, क्योंकि बाबू मेरा सै। आगी समझ में? हमने किम्मे ना भोळो राख्या, अर ना म्हारे में मेर तेर। ये अर जेठ जी तो साथ पले बढ़े हैं, सागी भाई हैं, न्यारे न्यारे कोनी। सागी तो वो होया करे जो एक माँ का पेट तै लिकड़े। ठीक है, मान ली, एक माँ के पेट तै ना निकले, पर एक दादा की औलाद तो हैं, अर वे भी सगे भाई होते होंगे। पर बस थारे मन में फर्क आ रहा है, और कोई बात कोनी। ए रिश्ते खून के होया करे, मन्ने मत समझा, जा लिकड़ उरे तै, लिकड़ पाथ ले, आगी उरे जरे लगाण। ना खाण ना खाण दे ये, इसे सै। भी गए बाट देख के। सुणा है के? हाँ। आ जाओ, रोटी खा ल्यो। जल्दी याद आ गई रोटी की तन्ने? ना, बनाण लाग गई थी, ज्यादा वार होगी। मेरी तो आंख भी लाग गई बाट देखते देखते। कोई बात ना, आ जाओ। बनाण लाग गई थी? हाँ। सवेरे तो न्यू कह दी खा के चल जाओ, रोटी बना रखी है। तो रोटी तो बनाई ही थी, बेबे ने डांगरां आगे गेर दी। उनने क्यों डांगरां आगे गेर दी? उनने बेरा कोन्या मैं रोटी खाऊंगा? बेरा था जब तो गेर दी, के थमने बेरा कोन्या उनका? यार प्रिया, ये बात बहुत आगे बढ़ण लाग रही है यार भाभी यार की। फिर मन्ने तो आप तै कही थी शुरू में कि बात बहुत आगे बढ़ेंगी, अर यो तो किमे भी कोन्या। छोड़ो इब इन बातां ने, आ जाओ रोटी खा ल्यो। मन्ने बाबू तै बात करनी पड़ेगी दोबारा लाग। ठीक सै, पहले रोटी खा ल्यो, फिर बाबू तै बात कर लियो। चल, आ जा। बाबू, माँ कित सै? बेटा, तेरी माँ अर सुरेश तो घेर में है। ठीक सै बाबू। देख, न्यू कह सै तेरा बाबू तै, अक वे काम करें सैं। देखिए, खोरियां के डिकड़े भी ना काढे, अर क्यूकर फुई लागण हो रही सै खोर में। माँ। हाँ। कहूँ थी, वो विक्की आ लिया सै। फिर के करूँ? करणा के था माँ, वो किमे सामान समून ना ल्याया। बाबू न्यू कहता ना, काम करे है, काम करे है। ये बाबू बूझ लेगा, के काम करके आया है। हाँ, ये गया तो वो सामान लेण ताईं था, बाखर बुखर ना लेके आया? किमे ना लेके आया, खाली हाथ आया सै। और एक बात और, ना पैसा का हिसाब दिया सै। और वो तो 25,000 रुपये लेके गया था। वो तो तू ही जाणे, हिसाब क्यों ना दिया। ठीक सै, चलो तो तम घरां, मैं बूझूं सूं तेरे बाबू ने, के करया सै उन्ने 25,000 रुपया का। अरे माँ, बूझे कद की, बाबू आ रहे सैं, इबे बूझ ले, चल। आ लिया? और। चल ते, आ जाओ। आ लिया तू? आ लिया, मन्ने तो कही आण वाली। कही आण वाली। वो विक्की भी आ रहा सै। विक्की आ लिया? हाँ, किमे ना सामान समून लेके आया वो। बताई भी कोन्या उसने मेरे ते। क्यों बतावै था? 25,000 गोज में घल रहे सैं, तेरे ते बताण की क्या जरूरत रहगी उसने? एक तो दिमाग ने ठीक रखा कर, मैं बाहर जा रहा था, दे देगा हिसाब किताब। तो बाबू, बुला के ले ले उस पे हिसाब है। न्यू क्यूकर बुला ले, वो तो एक लाडला बेटा सै। घणे चौधरी मन्ना बणो तम दोनों। विक्की रे, ओ विक्की। हाँ बाबू। के बात बेटा, सामान नहीं ल्याया तू? बाबू, गाड़ी कोनी मिली आज, काल मिलेगी गाड़ी। देख लिया, तू तो खामखा शक कर री थी छोरे के ऊपर। मैं शक ना कर रही थी, बात या सै के हिसाब किताब तो लेणा चाहिए, अक पैसे लेके जा रहा था। माँ, हिसाब किताब ने के मैं नाटूं, मैं आया जब बाबू घर ने कोनी था। फिर इसा तो हो ना सकता, अक तू बाजार में जावै अर खर्च ना करके आवे। बेटा, जितने रुपये बच रहे सैं ना, इन्हें हिसाब किताब दे दे। हिसाब किताब के बाबू, मेरे क्या खर्च होंगे? न्यू के न्यू 25,000 रुपये दिए थे, वे धरे हैं। सुण ली बे, न्यू करिए, अलमारी में धर दिए बेटा, मेरे आली में। मन्ने प्रिया दे दिए बाबू रुपये। यो काम तो बढ़िया कर दिया बेटा तन्ने। के बेरा मैं किंघे जा रहा हूँ और पाछे तन्ने जाणा पड़ ज्या। ठीक सै, संभाल के धर दियो ना पैसे ने। माँ, संभाल के धर राखे हैं, कमरा में तो कौन लेगा? संभाल के धर देगी, तू पागल सै के? ठीक सै, जाओ कर लो अपना काम ही बे। जा बेटा। आ डिम्पल, वो घेर के ना संभाल ले तू भी, मेरे तो सिर में दर्द हो रहा सै बेटी। ठीक सै माँ। तेरे तो सिर में दर्द बहुत घणा हो सै। के बात है? और? हो नहीं जा, माणस होंगी मैं भी। ना। सिमट की तो ना बण रही। कैंची की ढाल जब जुबान चाले तेरी, जब कड़े चल्या जा सिर का दर्द। मेरे सिर में तो दर्द तन्ने कर राख्या सै, घणी तो कहवावै मन्नै। गूठा दे दे ना मन्नै। क्यों दे दूं? खड़ी हो ले, लोटण दे मन्नै। हट। मन्नै क्यां तै ल्याई उरै? धीरे बोल ले, कोई सुण लेगा। काम की बात करणी थी तेरे तै मन्नै। के बात करणी थी? तन्नै सुणी नहीं, उसनै उस प्रिया तै दे दिए सारे रुपये अर उसनै ठा के धर लिए। सुणी तो मन्नै भी है। जै तू मेरा साथ देवै ना, तो वे रुपये अपणे धोरै आ सकै हैं। नू कुकर? न्यू क्यूकर के, रात नै सब सो जाएंगे अर चाबी का मन्नै बेरा ए सै। मैं काढ लूंगी रुपये अर नाम उसका लगा देंगे। तू पागल हो रही के? घर में तै रुपये लिकड़ेंगे ना, तो नाम सारयां का आओगा। सारयां का क्यों आओगा? उसने धर राखे हैं, उसका एकली का नाम आओगा। अर जै माँ बाबू नै अपणे पै पूछ ली फेर? पूछ ली तो नाट जावांगे आपां, हमनै कोनी बेरा, जिसने धरे थे उससे पूछो। ठीक सै, देख लिए बाकी। मन्नै देख लिया, बस तू हाँ ना भर लिए, अक मन्नै बेरा सै। ना, मैं तो क्यां ना हाँ भरूँ था, तू ए नाटगी तो। कदे बाबू छो म्ह आके बूझ अर नू कह दे, हाँ बाबू, मन्नै बेरा सै, इसनै काढे सै। ना, मैं कोनी भरूँ हाँ। ठीक सै। तू करया काम। शहर जाओगे? खेत में जाऊँ यार। ठीक है, थोड़ी तावळ करके आ जियो। के बात है? आज मेरा भाई आओगा, पाछली बार आया जब भी ना मिले आप। चलो, इब तो जाणा पड़ा, निपटा काम जल्दी आऊंगा, फिर आके शहर में भी जाणा मन्नै। ठीक सै, जाओ। ठीक सै। और के, नहीं भाई न्यू कह देगा, आऊं जब रिश्तेदार गायब मिले हैं, आज मिल लेंगे। माँ, कल वो राकेश आया था, बाबू पूछ लें, दे गया के रुपये? हाँ, के रहा, दे गया वो पीसे? हाँ, रुपये दे गया, ब्याज रह गया बस। कै दिन में तो के रुपये आए हैं, और वो ब्याज के ऊपर फेर अटका के खड़ा हो गया। दे जाएगा दो चार। ठीक सै। आए, तू वा चाह बणा के ल्यावै थी, ल्या ना, चाह होगी के बीरबल की खिचड़ी? के करण लाग रही सै? बाबू, जाऊँ मैं खेत में। थोड़ी यार पाछै चले जाइए, चाह बणन लाग रही है। ना बाबू, लेट हो जाऊंगा फिर, मन्नै उल्टा भी जल्दी आणा भाई। चल ना एक बार चलना खेत में, मन्नै जल्दी आणा आज। ओ भाई, मन्नै तेरे तै कई बार कह राखी है, मेरे तै काम की मत कह्या कर। कमाल हो गया भाई तेरे आगे तो। सारा काम इस्से के सीम राख्या है के? ये अपणे लाल नै क्यों ना कहती, यो चल्या जा खेत में। बेटा, के काम था तन्नै? काम तो के था बाबू, वो प्रिया का भाई आओगा आज। पिछली बार आया था जब भी मैं कोनी मिल्या, मखा ले इब को तो मिल लूंगा कम तै कम। ठीक सै, तो जा खेत में, और सारा काम करण की जरूरत ना है, अपणा छोड़ आइए बीच में। ठीक सै बाबू। दूसरे दिन आड़ै आए खड़े रह सैं, फेर ना के लिकड़ रह्या सै, के पा रह्या सै इसा उन आड़ै। ठीक कह सै माँ, भाई तो मेरे भी सैं, वे तो ना आते रोज रोज। फेर प्यार सै दोनों भाण भाइयां का, मिलाप सै, ज्यांतै आ ज्या है। अर सारे भाइयां के बस की थोड़ी सै भाण की सुसराड़ आण का अर सारे फर्ज पुगाण का। ये क्यूकर बहू कै ताने मारण लाग रह्या सै? इब ताईं तो छोरे के पाछै लाग्या रहा करता, इब बहू कै भी शुरू हो गया। माँ, उन दोनों की वजह तै है ना, हमनै दोनों नै सुणनी पड़ रही है। वो तो दिखण लाग रह्या सै बेटा, पाणी सिर तै ऊपर जा लिया सै, इनका तो किमे न किमे राह करणा ही पड़ेगा। देख ले माँ, कितनी सुणा के गया है बाबू, मन्नै कौन सी गलत कह दी? मेरे भाई न्यू धक्के खाते ना हांडैं। ए ठीक सै, ले चाह दे दे, पहले दिमाग खराब हो रह्या सै। ये बूढ़े नै तो कती हद कर दी। मेरे तै होया करै, पर इतनी ना होया करै, अक अपणे पेट कै नै भूल ज्या। माँ, मैं तो बोल पड़ूं ना, तो बाबू नै न्यू लागै जणू खाण नै आऊं उसनै। बेरा ना, इसा के सुंघा राख्या सै, अक वो ए वे दिखैं सै बहू बेटा। ठीक है साहब। हाँ, बस बढ़िया एकदम। ठीक है, चाहिए। आजा अमित, बैठ। बैठिए। सुणा है के? तेरा भाई आ गया, आजा। अमित, आ गया? आ गया फिर, आ जा। और ठीक सै भाई? सब बढ़िया भाई, तेरी बता। बस, मैं भी ठीक सूं। माँ बाबू ठीक सैं घर नै? माँ बाबू ठीक सैं जीजी। और डिम्पल, राम राम भाई। राम राम। मौसी राम राम। राम राम बेटा। आ गया? आ गया मौसी। बैठो। ठीक ठाक सै ना सब? सब ठीक ठाक है मौसी, बैठो। आए, खड़े खड़े रखेगी, के चाह पाणी भी प्यावेगी? ना माँ, चाय बणाऊं, बस इब आया ही है। और बेटा, घर में सब ठीक ठाक सै? माँ, ठीक ठाक के पावेंगे, इस तै न्यू बूझ, के काम आया सै? भाभी, के बता कोन सकता, इसकी भाण का घर है, आ गया तो के बात होगी? फिर देवर छो में क्यों आवै है, मन्नै तो बूझी ए सै, न्यू तो चाहे आओ, पर न्यू तीसरे दिन। बेबे, मैं तो प्रिया तै मिलण आया था, उसनै तो टेम लागता ना दो चार दिन मिल के आण का। अरे रोक किसनै राखी सै, ले जाया करी। अमित, चल भीतर बैठां आपां। देख्या माँ? माँ, देख साला ए कितना आंधा हो रहा है, नू भी ना दिखता कि बड़ा भाई खड़्या है। हाँ भाई, उन्हें क्यों दिखेगी? और क्यां में दिखे? तेरा बाप ना देखण देता। मेरे बाबू ने तो सिर पर चढ़ा रख्या घणा यो। या तो सही। कित गए वे? कित जा थे? ले गया तेरा खसम अपने कमरे में, बैठण दो सो तमे। ठीक सै माँ, ल्यो थम तो चा ले ल्यो। प्या ले अपने भाई नै, हमनै जरूरत ना सै। माँ, फिर मन्नै बणा दी, ले ल्यो एक एक कप। फिर बूझ के बणाई थी तन्नै? मैं कोनी पीऊँ, जा ले जा। पी ले, के घर तै पीसे आ रहे हैं, अक दो दिन के घर तै आवै सै। माँ, मन्नै को स्वाद लागै ना उसका हाथ की। ठीक सै, अपनी बणा ले तैं। अपने भाई के नाम की तो किसी दूध में पत्ती गेर दी सै। अब तू कह दे, उस टाइम देख्या कर किसी बणै है। काली पीली। या तो बात सबनै दिखै सै, आंधे कोनी हम। रिश्तेदार, के बात है? मौसी इस तरह क्यूकर बात करे थी? अमित, तन्नै तो बेरा है मेरी ताई का स्वभाव का यार। स्वभाव का तो बेरा है, पर तम तो इन्नै माँ बाप ही तो मानो। मानां तो हाँ, फिर भी अपने तो अपने हो हैं। और अमित, घर में सब ठीक सै ना भाई? ठीक सै प्रिया, तू बता। चा ले ले। तो चा पी लो, चा। मैं भी ठीक सूं भाई, बस। फिर दो चार दिन चाल्लेगी के? ना भाई, कित है टेम? तन्नै बेरा है, तड़के पहले खेत में चले जा हैं, फेर आवें दोपहर में, सांझी फेर चले जा हैं, बहुत घणा काम हो जा है। टेम तो जीजी इसा लागै जीमदे जी सबनै। या तो सही भाई, अर इब घर लाग गया मेरे भी, न्यू घर छोड़े थोड़ी पार पड़ेगी। भाई घर तो सबके लाग जाए। फिर या मैं भी न्यू सोची दो घड़ी जीजी ती मिल आवां, मैं भी आ रहा था उरे ही। फिर तू डटा कोनी आज? ना डटूं कोनी जीजी, बाबू एकला दुखी होगा, मन्नै भी घर में बहुत काम हो जावां। देखियो, पिछली बार भी न्यू करता आया था, अर इबके भी न्यू ए। कोई बात कोनी, इब तो रुक जाएगा, रात रात रुकेगा। रिश्तेदार नै तो बेरा है, नहीं तो काम बहुत हो गया है। ठीक सै भाई, चला जाइए, मैं तो ना जोर दूं, अक डट। तो चाय तो पी ले प्रिया, या ठंडी हो है। इस फोन में ही बड़्या रह्या कर 24 घंटा। तेरा तो यो सुख भी कोन्या कि बाबू नै हुक्का भर के ल्या के दे दूं। तो बाबू भरवा ले तेरे लाडले पै। इतना जहर मत ना पाला दिमाग में, तेरा भाई सै वो। मन्नै कोनी सै भाई की जरूरत। मैं कोन्या। हाँ मौसा, ठीक है, तो फिर चालूं हूँ मैं। अमित, जावै है? हाँ मौसा, जाऊँ। प्रिया, बुला ले डिम्पल नै, मौसी नै, फिर जाऊँ भाई मैं। ठीक सै भाई। अरे, एक दो दिन और रुक जा भाई। ना मौसा, जाणा पड़ेगा, घर में बहुत घणे काम है। ठीक सै बेटा, तेरी मर्जी, मैं के कह सकूं? मर्जी के मौसा, काम भतेरा है घर में। चलो। यो आ गया मौसी और भी। लो मौसी। ठीक सै भाई डिम्पल, चालूं हूँ मैं। ठीक सै भाई। ठीक है भाई जीजी प्रिया। ठीक है साहब। ठीक है साहब। ठीक है साहब। ठीक है। प्रिया, ले रुपये ल्या दे, मैं भी शहर में जाऊँ, अमित भी गया इब तो। हाँ, हाँ, इब्बे ले। जल्दी ले जा। विक्की। हाँ बाबू। उरे आ बेटा। अच्छी ढाळा हिसाब किताब लगा के तो सामान लेइए। बाबू, हिसाब किताब में आज तक गड़बड़ होई है? उसा आया होगा जिसा भेजोगे। तेरे पे तो बेटा मन्नै पूरा विश्वास है, पर वो संदीप सै ना, वो चोर सै कती। सुणै है के? हाँ। रुपये तो सैं ना अलमारी में। हैं? हाँ। नू पैसे कित जावेंगे यार? मन्नै के बेरा, मन्नै तो थारे आगै ही धरे थे अलमारी में न्यू के न्यू। हाँ, ये के कहण लाग रही सै? 2-4 हजार रुपये ना थे, पूरे 25,000 थे, जाके टोह के ल्या किधर दिए। हाँ, मन्नै भी बेरा 25,000 रुपये थे, पर मन्नै पूरा कमरा छाण लिया, रुपये किते ना पा रे। बेटा, ठंडे दिमाग तै सोच के देख, किते धर के भूल गई होगी तू। ना बाबू, आपके बेटे तै बूझो, मन्नै तो इनके आगै ही धरे थे अर अलमारी में ही धरे थे। आए घर तै कित जा थे, घर नै तो कोई आया भी कोन्या। आए, तेरा भाई आया था, उसतै तो नहीं दे दिए सैं? देख, किसी बात करण लाग रही सै, वो तो क्यां दी देवै थी यार। अर अपने भाई तै तो मैं अकेली में मिली भी ना, ये साथ थे, अर अपने घर के रुपये नू क्यों दूंगी अपने भाई तै? मन्नै के बेरा, जिस दिन तै तेरे हाथ में रुपये आए हैं, जद वो तेरा भाई आया सै। बाबू, किसी किसी बात करें, देखियो ये। जुबान संभाल के बात कर, तू बेरा के कहण लाग रही है, इल्जाम टेकण लाग रही है इसके ऊपर तू। तो बाबू, या के गलत कहवै है? जब बहू ठीक ए कहवै सै, कल तै तन्नै रुपये ल्याके दिए, आज ही का भाई आ गया, अर आज ये पीसे खू गए, रुपये जा थे कित? देख लिया माँ, बाबू के लाडले बहू बेटे हैं काम है। और बणा ले चौधरी इननै, खो दिए ना रुपये। हद होगी सै, मन्नै ना बेरा था अक मैं सांप नै दूध प्याण लाग रही सूं। जुल्म कर दिया इननै तो कती ए। के जुल्म कर दिया? किते धर के भूल रही होगी, चोर थोड़ी सै मेरी बहू। फिर बाबू या नाटण लाग रही रे, कोन पाए इसनै रुपये? धर राखे थे तो ल्यांदी क्यों ना काढ़ के नै? रो मतना देख, इबी भी ध्यान लगा ले, किते धर दिए होंगे बेटा तन्नै। ना बाबू, मेरे ढंग तै ध्यान है, मन्नै अलमारी के सिवाय किते रुपये ना धरे। अर माँ। ए, तेरी अलमारी कै हाथ कौन लगावै था? हमनै तो जाते कोन्या, अक हमनै ठा लिए होवे। माँ, मैं तो ताले कुच्ची भी ना करती, जब कोई हाथ ना लगाओ था तो। हम तो तेरे कमरे में बड़ते भी कोन्या। माँ, बहुत हो लिया इब, ठीक है, इसी इसी ना कह। अच्छा, पीसे घर तै जाओ और कहो भी कोन्या। तो माँ, हमने चोर रखेंगे तो इसी बात करण लाग रही है, बता। तब पीसे गए किते, ले दो नहीं बे। बाबू, फिर इसका मतलब हम चोर हाँ? हाँ, सो तम चोर है, और चोर ने चोर ना कहे तो के कहे? अरे तू के कहण लाग रही सै? ठीक कहूँ सूं मैं। बाबू, सही है कहे माँ, और चोरां का ने इस घर में कोई काम कोनी। कित जागा बेटा तू? जाना तो था ही बाबू एक दिन, या तो दिखण लाग रही थी। ना बेटा, गलत बात है। अरे इन छोटी छोटी बात घर छोड़ के थोड़ी जाया करे। छोटी बात सै बाबू या? अरे 25,000 रुपये बात सै, के बात होगी जब खो गए होंगे किते? अच्छा, 25,000 रूखां कै लागे सै? चल प्रिया। के बात कहण ला रहा बेटा? तू एकला जागा, मेरा जी क्यूकर लागेगा? इनके धोरै तो मैं कती भी ना रहूं, और तेरे बिना मैं रह सकूं के? बाबू, ये भी तो तेरी औलाद है, फिर के बात होगी? मन्ने कोना जरूरत इसी औलाद की। ना बाबू, तम म्हारी गेल्या के करोगे? म्हारा के कोई ठिकाणा सै? अर ऊ भी, थारे अपने बेटे बहू तो ये हैं, ये करेंगे सेवा पाणी, इनके धोरै ही रहो। न्यू क्यों कह बेटा, थारा ठिकाणा को रहा? थारा ठिकाणा मैं सूं, और जड़े मेरे बेटे बहू रहोगे, उड़ै रहूंगा मैं, और रहे अपने इस घर में, हमने जरूरत कोना इसे घर की। चल बेटा, आ जा। ठीक हो गया मैं तो, छुट्या पेंडा। अरे दिखण लाग रहा, जरूरी ना अपने भाई तै दिए सै, ना ये 100-100 रुपये, 10-10 रुपये देने वाला ही का भाई, और 100-100 के क्यों देके जा था? माँ, वो तो ठीक सै चले गए, फिर बाबू भी तो चला गया इनके गेल। ए ठीक सै, चला गया तै, कड़े जाने ठिकाणा सै, उन आप पटू कौन है? आ जाएगा दो चार दिन में धक्के खा के ने। माँ, ठीक सै, वे तो चली गई। मन्ने एक बात करनी थी तेरे तै। हाँ बता, के बात सै? माँ, यो चोरी का इल्जाम मन्ने उन पर लगाया है, चोरी कोनी हुई अपने। तन्ने लगवाया है? मतलब? माँ, जब हमने नू बेरा पाट्या ने अक वे रपिये प्रिया धोरै हैं, तो हमने दोनों ने प्लान बनाया था, अक रपिये तो ठा ल्यांगे हम, इल्जाम लगा देंगे उन दोनों पे। अर माँ, रहा सहा ना मौका उसका भाई ने दे ही दिया, वो आ गया घर ने। अरे, वो तो बहुत बढ़िया काम होया। मैं तो सोचती रहगी और तुमने करके दिखा दिया। और के माँ, बस इब बाबू उल्टा आ जाओ। माँ। ठीक सै, आ जाएगा धक्के खा के। सांप भी मर गया और लाठी भी कोन टूटी। ठीक सै बेटा, बढ़िया हो गया यो तो। ठीक सै, तू चाह बना ले माँ खातर। ठीक सै, ल्याऊं सूं। अर चाह के, आज तो हलवा ए बनवा दो। ठीक सै माँ, वो भी बनवा लिए तू। बेटा, ये बाहर रवांगे। बाबू, किस तरह रवांगे उरे? अरे, किसी बात कर रहा है? मेरा तो बचपन गुजरा है आड़े। ठीक सै बाबू, लो, थारा बचपन लिकड़ गया, हमारा भी लिकड़ जाए। अरे, मन्ने इस बहू पे विश्वास है, अपने संस्कार है ना, इस मकान का स्वर्ग बना देगी। हाँ बाबू, बैठो। कई दिन तक बंद है मकान, थोड़ा साफ सफाई कर। ठीक सै बाबू। बैठो आप, हम कर लें साफ सफाई। देख, सब कुछ करते करते भी एक पल में बेगाना कर दिया ना। जै यो घर ना होता, तो अपने बालकां ने कित लेके बड़ता। ठीक सै, भगवान, इसी तेरी मर्जी। जिसा टाइम हो आदमी ने, उसा काट लेना चाहिए। सुना है के? होगी सफाई सारी? हाँ, लगभग सारी होगी, बस रसोई का सामान ल्याणा बाकी है, वो ल्या दो जाके। तो ल्या दूंगा सामान तो, मैं लिस्ट बना के दे दे, ल्या। पर न्यू बताओ, सामान ल्याओगे क्यूकर? ना अपने धोरै रपिये, ना बाबू ल्याया। बावली, क्यों टेंशन ले रही है इस चीज की तू? पैसे तो कोनी, बाबू ने मन्ने इतनी इज्जत तो बना रखी है गाम में कि हम जाके सामान ल्या सकां हाँ। ठीक सै, ल्या दो थोड़ा बहुत। न्यू है, काम मिलेगा किमे, जद दे देंगे उल्टे। कोई बात कोनी, टेंशन ना लेते, कर ले, थोड़ा बहुत काम रह रहा है। ठीक सै। देख, आज किसा दिन आ गया, ना तो कितने ठाठ बाट थे। सही कही है किसे ने, कद्दे ना बेरा लागता माणस का के टेम आ जा। देख ले बेटा, घर में कितना टोटा है, और फिर भी म्हारे गैल कंधे ते कंधा मिला के साथ खड़ी है बहू। बाबू, ये तो इसके माँ बाप के दिए हुए संस्कार है। बहुत भले घर की है ना, तो आज का टाइम देख के, इतना टोटा देख के पाछे कोई हो छोड़ के चले जा। सब अपने अपने कर्म है बाबू। बहुत भले कर्म करे हैं। और तू भी रोटी खा ले। हाँ, खाऊंगा बाबू। सुना है के? ले बर्तन ले जा, खा ली बाबू ने रोटी। और मेरे रोटी घाल दे। बेटा, दुखी तो नहीं हो रही है? ना ना बाबू, दुखी क्यों हों थी? और आप साथ हो तो फिर किस चीज का दुख है? मैं न्यू कहूँ थी, पाणी गरम धर राख्या आपका, नहा लो, आपकी थोड़ी तबीयत खराब सै। ठीक सै बेटा। कर लो बाबू आराम से, मैं भी खा लूँ रोटी, हैं? देख ले रे, चाह का टाइम हो रहा सै, चाह भी ना बणा ली इब ताईं। तो माँ, किमे काम लाग रही होगी, खाली तो कोनी बैठी वा। इसी के काम लाग रही थी, चाह के टाइम पे चाय होया करे, और काम पाछे भी हो ज्या। डिम्पल है, ए डिम्पल है। ये क्यां कै लाग रही सै? दो घूंट चा बणा दे नै। माँ, मेरे लत्ते हैं ना, उनकै प्रेस करूँ थी, अर तन्नै बीच में ही बुला ली, वो काम भी छुड़वा दिया। तू न्यू कर, वे कासण जूठे पड़े, उननै मांज ले। हाँ ए, मैं कासण मांजूंगी? क्यों माँ, हाथ थोड़ी ना घिसैं कासण मांज्यां तै। आए, हाथ घिसण की ना कहती, तेरी कोसी काकी ताई नै देख ली, तै न्यू कहवेंगी, बहू के आगै कासण मांजै सै। अच्छा, जद तू खावै जद ना आवैं देखण नै। अरे माँ, उनकै आगै तू सारा करे जाया करती। देख भाई, और बात सारी, देखे उननै कदे अपणी जूठी थाली कोना ठवाई मेरे तै। आज माँ, तन्नै उनकी मेर बड़ी आण लाग्गी। भाई, न्यू मन्या कहवै, जो बात सै ना जी बळ सै, वो ए बळ कही जाएगी। माँ, इतनी तो तू बूढ़ी भी ना हो रही, ठीक सै, इतना तो करवाए सकै गैल लाग के नै। ए बूढ़ी ना हो रही तै, बहू आली तो हो रही सूं। अच्छा, उसकै आगै ना कही ये बात तन्नै कदे भी? तेरी आंख्यां आगै थी ना वा, उन्नै कदे मेरे तै काम कोना करवाया। ना करवाया, आगै आगै करया करती, कहण की जरूरत ना पड़या करती। मन्नै तो को काम करया ना उसके आगै। ठीक सै माँ, आज कहवै है या बात तो, अर सीधी बात सै माँ, मैं तो मेरे कपड़ां कै प्रेस करूँ हूँ, तेरा जी करै ना तो कासण मांज ले अर बणा के पी ले। इसी हाथ पै हाथ धर के तो मैं इब्बी भी ना बैठती, थोड़ा बहुत जिसा मेरे तै हो सै उसा करूँ ए सूं। तो माँ, कर लिया कर भी, या भी काम लागी रहवै साबत दिन, खाली कोनी रहंदी। तन्नै ए काम तै दिखै सै, मेरा करया ओड़ कोनी दिखता। आया सै रांड का गुलाम है। ठीक कह सै, जब आदमी चल्या जा ना, तो लुगाई की कदर आपै कम हो जा सै। अर या तो मन्नै अपणे हाथां करवा ली। काम तो सारा निमट गया ले घेर का। डिम्पल है, ए डिम्पल है। हाँ, के हो गया? ए बेटी, दो रोटी घाल दे नै, मैं गोली ले लूंगी। हमने तो दोनों ने मैगी बना के खा ली। जै तन्ने रोटी खाणी सै ना, तो वा रसोई रही, जा बना ले अर खा ले। हाँ, ए मेरी कड़ै सिंग सै, कई दिन तै ताप चढ़ण लाग रह्या सै, अर फेर सारा घर का काम है। अच्छा, बाहर घूमणा जब तो परेशान हो जा तेरी, हैं? हाँ ए बेटी, काम तै न्यारी मैं कित बाहर जा सूं, तू तो इसी ढाला करे सै, जणु मैं तो बेरा ना कित के तीर्थ यात्रा घूम आई हों। अच्छा, तो ये ख्वाब अधूरे रह रहे तेरे, अब तीर्थ पे जागी तू, इब तो तेरी चैणियां में जाण की उम्र हो रही सै। ए बेटी, मैं तो क्याहें के ख्वाब ना देखती, मैं तो न्यू चाहूँ हूँ, दो रोटी टाइम पे मिल जाओ, बस इस तै बड्डा यो ए तीर्थ सै मेरा तै। तो माँ, बना लिया कर अर खा लिया कर, कौन से तेरे टूट रहे हैं? अरे यो घर मिल रह्या, यो कम सै के? वाह बेटा, तू भी बड़ा खड़ा खड़ा सुणे है, तेरी बहू तो मन्नै चैणियां में घालै सै। माँ, तो या कौन सी गलत बोली है? तेरी उम्र के हिसाब तै बात कही है इसने भी। ठीक है सै बेटा, इब तो तन्नै सारी ये बात इसकी ठीक लागै सै। मैं बावली थी जो थारे खातर मन्नै, अरे जिसकी गैल पल्ला पकड़ के आई, उस माणस की भी कदर ना करी, वो भी काढ दिया घर तै। माँ, उसने कोनी करी तेरी कदर तो। अरे हमने कोनी कही काढ दे, आप गया था, रोक्या क्यों ना तन्नै? ठीक है कहवै था वो, रोवेगी एक दिन माथा हाथ धर के नै। रोवां तो हम सां, बूढ़ी बीमार पड़ी सै, बेरा ना कद पैंडा छुटेगा। ठीक है सै बेटी, बोझ होगी मैं थारे ऊपर। तू चाल नै, इसकी तो आदत हो रही बैंडण की। रुक जा तू, चाल। के करेगा चाल के? मन्नै आज इसतै बात करणी है, के चाहवै है या? बोल, सेवा करूं के तेरी, हैं? ए बेटी, किसी बात करे सै, सेवा करण आले तै घर तै जा लिए। अच्छा माँ, खावै म्हारा अर गुण गावै उनके तू इबे। अरे उनने के गुण गाऊंगी, जो गुण लायक होगा वो कहते कहिए जागी। अच्छा, वे अच्छे लागे ना तने, न्यू कर, खड़ी हो उनने धोरै जा, वे करेंगे तेरी सेवा। मार ना होती। और कित जाएगी? जा लिकड़, हमने कोन जरूरत इसी माँ की। जा, जा, देखेंगे है। ये तो काकी गैल बहुत गलत बर्ताव कर रहे हैं। अरे तो काकी ने बाहर काढ रहे हैं। इबे भाई विक्की ने बताऊं जाके। जा, रो के दिखा, हम निकल जा। अरे, कित जाऊंगी मैं? हे भगवान, देख, मन्ने इन बाळकां खातर के ना करया। अपणा गऊ जिसे तो आदमी के ठोकर मार दी। अरे ससुर दे बाळक दुखी करे मन्ने। मेरे कर्मां का फल मेरे आगे आ रहा है। कित जाऊं मैं, मन्ने कित ठिकाणा है। बैठो बाबू। सुणै है के? तकिया लाइए एक बार। अरे रहण दे तकिए। ये एक एक गोली तो इब्बे लेणी बाबू। बेटा, मेरे तो मत समझावे, बहू ने बता दे, मेरा ध्यान ना रहे, किसी काली पीली ब्रेड, किसी की गोली से। उनने कह दूंगा, वो आ जाएगी। अरे, ज्यादा टेंशन लेने की जरूरत नहीं है, डॉक्टर ने नाटी है, ठीक है? टेंशन तो के लेनी, बुढ़ापे का शरीर सै तो। के बताई डॉक्टर ने? वाए बताई है, न्यू बोले टेंशन लेवे है, ज्यादा भड़क राखे दिमाग में। बाबू, क्यों टेंशन ल्यो हो? मैं तो बेटा, तम दोनों दिखो हो ना, थोड़ी टेंशन सी हो जाए। देख, कितना भरा पूरा परिवार था, अब कित आड़े पड़े हम। हाँ बाबू, या तो सही, पर वो कह्या करे ना, आंगलियां तै नू दूर ना होया करे, सब किमे ठीक हो जाएगा। ले, एक एक गोली दे दिए, सवेरे शाम दोनों टाइम वाली दे दिए मन्ने, ठीक है? और शाम में टाइम पे दे दिए। ठीक सै जी। भगवान इसे बेटा बहू सब ने दे। बाबू, क्यों मन नू करया करे तू? नू ना करे, सब सही हो जाएगा, आप डरना भी आगे ज्यादा। ताऊ, ताऊ। हाँ बेटा। मैं घर गया था। बेटा, मरण दे उसने, वा इसे लायक सै। बाबू, इसी बात क्यों कहो हो? माँ सै वा म्हारी। हाँ बाबू, और आज हम काम नहीं आवांगे तो कौन काम आवेगा? चलो ने। उसने कर्म इसे कर रखे हैं और उन कर्मां की सजा मिलण लाग रही है उसने। बाबू, चल ने। काका, खड़ा हो ले, जब भाई इतनी कह रहा है तो। चल। घर तै बाहर काढ दी, और के सजा होवे थी? चलो। स्याणी। माँ। खड़ी हो। खड़ी हो। मारे क्यों करे? हमने सारी बात बेरा पाट गया, गोपाल ने सब किमे बता दी मेरे ते। और चल भीतर चल लांगे। ना जी, इब अपना भीतर कुछ ना रहा। सब किमे अपना ए सै, तू चल मेरे गैल एक बे। गेट खोल रे, गेट खोल। के है यो? के है बाबू? हैं? चल। अरे, के है यो? शर्म आवै तने? या बाहर बैठी, घर तै काढोगे इसने तम? माँ, उल्टी आगी फेर? और कित जागी या? घर सै इसका, रहवेगी आड़े। छोड़ के गया था, घर बेच के ना गया मैं। पर थम उरे के करण आए सो? भाभी, मेरी माँ ने संभालण आए हाँ। अच्छा, बढ़िया करे, संभालण आ गया। जा ले जा इसने अपने साथ है। कित ले जावां? घर सै इसका, आड़े रहगी या। बाबू, हम कोन राखां अर ना म्हारे पर रोटी दी जावे। तू राखणिया कुण है रे? अर कुण तू रोटी देणिया? तो इस घर में रहेगी तो हमें रोटी देवांगे, और कौन देवेगा? किसने कह दी तम इस घर में रहोगे? किसने कह दी तम इस घर में रहोगे? क्यों बाबू, म्हारा घर सै, हम तो रवाएंगे। थारा घर कित आया? घर मेरा सै, मेरे नाम पे सै। अर तम लिकड़ोगे अड़े तै। हम कित जावांगे बाबू लिकड़ के ने? मेरे लखै कित जाओ, मैंने ठेका ले रख्या थारा? जब अपने माँ बाप की सेवा नहीं कर सकते तम, इस घर में रहने के लायक कोना। माँ, तू बोलती क्यों ना? देखिए बाबू क्यूकर कहण लाग रहा तेरा छोरा ने। ए, मैं के बोलूं, मेरी तो आंख्यां पे पट्टी पड़ रही थी। मैं न्यू सोचूं थी तम मेरे बहू बेटा सो, पर ना, तम मेरे बहू बेटे कोना। ए, तमने तो मेरे धक्के मार दिए। मेरे बहू बेटे तो ये सै जिनने मैं आके संभाली सूं, और मेरी ओड़ तै तम कित जाओ बेबे। इब तम जाओ हो, धक्के मारूं थारे। बाबू, किसी बात करो हो आप? ये भी भाई भाभी हैं, कित जावेंगे ये बेचारे? अरे भाई भाभी कोना है, भाई भाभी के नाम पर कलंक सै। ना बाबू, न्यू ना कहो, गलती इंसान तै ही तो होवे है, इन तै भी होगी। कोई बात ना, माफ कर दो बाबू। बेटा, मन्ने एक बार माफ कर दिए ना, ये दोबारा ये गलती करेंगे, तमने बेरा कोना इनकी। बाबू, ये कित रहेंगे? जड़ै हम रहे थे ना टूटे फूटे झोपड़े में, उड़ै जाके रह लेंगे। अर मेरे लग कच्चे कुएं में जाके मर जाओ ये। भाग जा उड़ै तै। बाबू। लिकड़ जा। थारे किए की या सजा है। माँ, तू ये कह दे बापू नै माँ। चुप रह विक्की तू। जो मन्नै फैसला लिया वो कति सही लिया सै, इसा गैल इसा ए होणा चाहिए। चल अपणे घर नै संभाल। आजा बेटा। मन्नै माफ कर दे जी, बहू बेटा के मोह में मैं आंधी हो रही थी अर मन्नै अपणे हाथां अपणा घर उजाड़ लिया। कोई बात कोनी, तू रो मतना, तेरै पछतावा हो गया ना, यो ही बहुत सै बावली। चल आजा घर नै चल। अच्छा।